और पुजरिया बैठे ला कल ललचुआई बलाइली नमकीन दियम ना हे पुजरिया आ नमकीन चबावा जाया कौन है रे रु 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 गाय गन हां वाओ वाओ चलो आवे दो सरो कहिया कलिया एक ठो बिरल लिहर है खार ने बहुत ललचुआई नाम मैं आवे दो नीचेवा पहुंच यहाँ आए जाए ले नमकीन चबैया बहुत तरीका दल लागत हाल ले ले नमकीन चबैया ले ले चबा नमकीन ले ले नमकीन चबा ले आनो नमकीन ला ललचुआ त बम हो ले कहे त ललचुई भाई सारा ना फिर नमकीन चबाइन का हम नमकीन दे ललचुआ खाली